अस्सलाम वालेकुम दोस्तों, आहियां महबूब उमर जो ऐं तव्हांजे काफ़ी ॾिघे इंतज़ार खां पोइ अॼु आख़िरकार इहा वीडियो अपलोड करे रहियो आहियां, जंहिंमें मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त तव्हां एनिमेटेड वेक्टर्स कीअं ठाहे सघो था, मतिलबु त उहो कार्टून कीअं ठाहे सघो था जेके अक्सर असां ॾिसंदा आहियूं मेरा टी वी ते या वरी मिस्टर सिंधी या कंहिं न कंहिं रूप में, पर असां रोज़मर्रा में ॾिसंदा ई रहंदा आहियूं। कॾहिं केरु कार्टून ठाहे रहियो आहे, कॾहिं केरु एनिमेटेड मूवी, कॾहिं फिल्मूं उन ते ठहनि थियूं। तव्हां पाण ठाहे सघो था। कीअं ठाहे सघो था? हिन वीडियो खे ॾिसंदा रहो, हिन वीडियो खे पूरो ज़रूरु ॾिसिजो, किथे बि स्किप न कजो। ऐं नंबर ॿी ॻाल्हि त यार डाउनलोड करे न ॾिसंदा कयो। अचो त शुरूआति कयूं। दोस्तों, कार्टून ठाहिण जे लाइ सभ खां पहिरीं तव्हां 2 सॉफ्टवेयर जेके तव्हांजे कंप्यूटर में इंस्टॉल करणा पवंदा। हाणे महिरबानी करे इहो न पुछिजो त इहे डाउनलोड किथां थींदा, क्रैक कीअं थींदा, मूंखे का बि ख़बर न आहे। मूं सिर्फ़ु डाउनलोड करे इंस्टॉल कया आहिनि, ठीकु आहे। जेकॾहिं तव्हां कार्टून ठाहिणु ॼाणो था त तव्हां डाउनलोड करे वेंदो। पहिरियों सॉफ्टवेयर जंहिंजो नालो आहे एडोब इलस्ट्रेटर, ऐं इलस्ट्रेटर में अची करे तव्हां पंहिंजो कार्टून ड्रा कंदो, जंहिंखे असां वेक्टर बि चवंदा आहियूं, कार्टून बि चई सघूं था। को बि तव्हां वेक्टर ड्रा कयो। वेक्टर मतिलबु त वेक्टर हिकिड़ो हूंदो आहे, रास्टर बि हूंदो आहे। वेक्टर रास्टर मतिलबु त रास्टर मतिलबु पिक्सल्स जो ठहियलु, ऐं वेक्टर मतिलबु सामान जो ठहियलु, कहिड़े बि सामान जो ठहियलु। बहरहाल अचो त हिकिड़ो वेक्टर ड्रा करे वठूं जल्दी। ओके हिकिड़ो मूं हिते शेप ड्रा कयो ऐं हुनजा कन ठाहिया, मतिलबु त हर शइ ठाही। ऐं उन खां पोइ यादि रहे सभु जा सभु हिकिड़े लेयर में मर्ज न कजो, हिकिड़े लेयर में ग्रुप न कजो। तव्हां ग्रुप करियो त अखियुनि जो अलॻि ग्रुप ठाहियो, नक जो अलॻि, कन जो अलॻि ग्रुप ठाहे हिकिड़ो वेक्टर ठाहे वठो। ओके, ऐं तव्हांखे जल्दी ॾेखारे थो वठां। वधीक तव्हांखे सिखणो आहे त तव्हां लिखी सर्च कयो त हाउ टू मेक अ कार्टून वेक्टर, ऐं उन खां अलावा ईअं बि सर्च करे सघो था त कार्टून वेक्टर फ्री टेम्पलेट, मतिलबु त ईअं सर्च कंदो आहियां सर, कॾहिं पंहिंजो बि ठाहे वठंदो आहियां। ऐं मुंहिंजे फर्ज़ी तौर जे लाइ तव्हांखे ॾेखारण लाइ अबरो सबरो ठाहे रहियो आहियां कार्टून। खिलजो न हिन तां, ठीकु आहे। ओके यार, वॾी महिनत थी लॻे वाकई। जेके माण्हू कार्टून ठाहीनि था वाकई वॾी महिनत कंदा हूंदा। ईंदड़ वीडियो में असां इंशाल्लाह इहो ॼाणी वठंदासीं त मोबाइल में कीअं ठहंदा आहिनि। इहो बि तव्हांजो मूं मसलो हल करे छॾियो आहे। मोबाइल जे लाइ उहो सॉफ्टवेयर, मतिलबु त मोबाइल जे लाइ तव्हांखे अहिड़ा बि सॉफ्टवेयर मिली वेंदा जिन में तव्हां 3D ठाहे सघो था। पर मोबाइल में हिकिड़ी वॾो मोबाइल में हिकिड़ो मसलो आहे। मसलो इहो आहे त तव्हां कंट्रोल तमामु घटि रहंदो आहे। कंप्यूटर में तव्हां कंट्रोल माउस जे मतिलबु तव्हांजे हथ में आहे, पर मोबाइल में तव्हां वटि कंट्रोल तव्हांजी आङिरियुनि में आहे। ठीकु आहे दोस्तों, हीअ वेक्टर ठाहिण खां पोइ तव्हांखे छा करिणो आहे त जेको मथे जेको लेयर आहे इन ते क्लिक करियो। ओके, हीअ मतिलबु त वेक्टर ईअं बेकार थी वियो। मूं हिकिड़ो ॿियो ठाहियो आहे जेको ईअं मूंखे बसि ज़हन में अची वियो त मुंहिंजो सोराब सूमर हिसाब जी तस्वीर ठही वई आहे, ऐं थोरो अजीब बि आहे। वरी बि तव्हांखे ॾेखारे थो वठां। हीअ आहे उहो वेक्टर जेको मूं ठाहियो, डिज़ाइन कयो आहे। अजीब डिज़ाइन आहे न, सोराब सूमर लॻे पियो। बहरहाल हिन खे पहिरीं सीक्वेंस में रिलीज़ करण जे लाइ असांखे छा करिणो पवंदो, उहो ॼाणणु तमामु इंतिहाई ज़रूरी आहे। हाणे लेयर ते अचो। जेको टॉप ते तव्हांजो लेयर आहे इन ते क्लिक करे तव्हांखे हिते जेके नंढड़ा ऑप्शन मिलनि पिया न, हिन में ॾिसो, इन ऑप्शन ते तव्हां क्लिक कंदो। मथे जेको बटण आहे हिन ते क्लिक करे हेठि तव्हांखे अचिणो आहे रिलीज़ टू लेयर सीक्वेंस। रिलीज़ टू लेयर सीक्वेंस इन ते क्लिक कयो, ठीकु आहे। ऐं उन ते क्लिक करण खां पोइ तव्हां जेको वरी वापसि मथे उन लेयर ते वञो, ऐं हेठि जेको दंग ते आहे ए सुधी अची करे शिफ्ट सां क्लिक करे इन्हनि सभिनी खे ड्रैग, हेठि ख़ाली जेको पट पियो आहे न इहो इन ते ड्रैग कयो, मतिलबु त हिते छॾे ॾियो, माउस खे छॾे ॾियो। हीअ ख़ाली लेयर थी वियो, हुनखे डिलीट कयो। बसि हाणे तव्हांजो मतिलबु त उहो टेम्पलेट फाइल तयारु आहे। हाणे हिनखे तव्हां हिते सेव अस करे सघो था, सेव करे सघो था, टेम्पलेट करे सघो था, जंहिंमें वणे तंहिंमें सेव करे सघो था। हिन में का बि ढल पंचरी हा, जेको कुझु चवंदा आहिनि उहो आहे कोन। ओके करे छॾियो, सही आहे। ओके, ऐं हाणे हिनखे तव्हांखे क्लोज़ आफ्टर इफेक्ट खे ओपन कयो, ऐं उन खां पोइ मीडिया वारो जेको पैनल आहे ॾिसी रहिया आहियो, जिते मतिलबु ब्लू लाइन हींअर बीठी आहे, इन ते डबल क्लिक कयो। बसि ॿियो को मीडिया जो ओपन वारो तरीक़ो न कयो।
डबल क्लिक करण खां पोइ हेठि तव्हांखे उहो फाइल मिलंदो जेको हुनजो इलस्ट्रेटर जो कार्टून फाइल। ऐं हिते गौर कयो, हिते इम्पोर्ट न आहे करिणो, हेठि अचिणो आहे। इम्पोर्ट कंदो त इहो मतिलबु त फुटेज में वेंदो, तव्हांखे इम्पोर्ट न आहे करिणो। ओके, हिकिड़ो ॿियो फाइल आहे, ऐं उहो थो खणा। दोस्तो हीअ तव्हां ॾिसी रहिया आहियो उस्ताद सोहराब सूमरे जो वेक्टर आहे। लॻे त कोन पियो एतिरो ख़ासि, पर पोइ थोरो घणो लॻे। तव्हां ख़ासि ठाहे सघो था को फ़ोटो रखी करे हुनजे मथां। हाणे अचो उन फाइल ते जंहिंजो नालो मूं रखियो आहे ॿियो प्रोजेक्ट, मतिलबु त सोहराब सूमरो। ऐं हेठि जेको फुटेज लिखियलु आहे इनखे तव्हां क्लिक करे हेठि कंपोज़िशन जेकी आहे कॾहिं बि न आहे ठाहिणी। तव्हांखे कंपोज़िशन जेकॾहिं तव्हां ठाहींदो त तव्हांजे जेके लेयर्स जी साइज़ आहे उहा तव्हांजे मतिलबु फ्रेम साइज़ जे बराबरि हूंदी। पर जेकॾहिं तव्हां हुनखे कंपोज़िशन रिटन डियर साइज़ ते क्लिक करे रखी करे इम्पोर्ट कंदो त तव्हां वटि उहा ई साइज़ बीहंदी जेका लेयर जी साइज़ हूंदी। मतिलबु जेतिरी ॿांह जी साइज़ आहे त ॿांह ओतिरी बीहंदी, जेतिरी अख जी साइज़ आहे अख जी साइज़ ओतिरी तव्हांजे साम्हूं ईंदी। तव्हां हुनखे रिसाइज़ करे सघो था, हुनजी स्केल खे अप डाउन हेॾां होॾां करे सघो था इज़ीली। हिन ते डबल क्लिक कयो कंपोज़िशन ते, सभु जा सभु लेयर तव्हांजे साम्हूं हेठि खुली ईंदा। पर हीअ थोरो अंग्रेज़ी सॉफ्टवेयर आहे, सम्झ में घटि ईंदो आहे, उनजे करे हिते तव्हां गौर सां ॾिसो। पहिरीं त एंकर पॉइंट ते वञो, ऐं हिन जी जेकी विची पॉइंट आहे एंकर पॉइंट, इहे उन जॻह ते रखो जंहिं जॻह तां तव्हांखे हुनखे एनिमेट करिणो आहे। मतिलबु त जिते हुनजी पहाड़ हुजे, थुड़ हुजे, हीअं चई सघिजे थो, सही आहे। जितां खां तव्हां उथी बीहंदा आहियो त पेरनि खां उथी बीहंदा आहियो न, त हिन जी बिल्कुलु एंकर पॉइंट उते रखणी आहे। जीअं सोहराब सूमरो एंकर आहे टीवी ते, मेन साम्हूं अचे थो, अहिड़े हिसाब सां हीअ एंकर पॉइंट आहे। एंकर आहे मतिलबु हीअ साम्हूं अचण वारी शइ आहे, इन खां ई स्टार्ट शुरू थींदी। जिते एंकर पॉइंट हूंदी लेयर जी एनिमेशन उतां खां शुरू थींदी। ठीकु आहे, सिलेक्शन टूल खणो ऐं ॿांह खे थोरो मतिलबु रोटेट करण जे लाइ हिते सिर्फ़ु आर दॿायो त तव्हांजी उहो जेको रोटेशन वारो ट्रांसमिशन आहे खुली वेंदो। हलियो, सिर्फ़ु आर दॿायो, या वरी हिते क्लिक करे हेठि ॾिसो रोटेशन, हीअ हिनखे एनिमेशन हिन जी ऑन करियो ऐं थोरो अॻिते हली की फ्रेम लॻाए ऐं हीअं थोरो रोटेट करे 2 दफ़ा रोटेट करे छॾियो, मतिलबु सलाम पियो करे। ऐं वरी थोरो अॻिते वञी वरी बि ईअं करे छॾियो, सही। थोरो अॻिते वञी, बहरहाल ॿांह ते पंहिंजे ज़्यादा कमु कोन्हे करिणो, सिर्फ़ु हिनखे सलाम कराइणो आहे, उहो करे वियो। ऐं वधीक पाण खे कमु कंदासीं जेको वधीक गौर सां उहो कंदासीं अखियुनि ऐं वात ते, छो जो सॼो कमु इन्हनि ते थींदो आहे। बाक़ी ॿांह ते वारो वरी अॻिते हली, फ़िलहाल जेकी तकड़ आहे दोस्तनि खे त नंढड़े हिन वीडियो में आउं तव्हांखे उहो सिर्फ़ु ॿांह जे बारे में ॿुधाए थो रहां। नंढड़ो मतिलबु पोइ 40-50 मिंट में थी वेंदो। उनखां पोइ तव्हां अचो हथ खां पोइ ॿांह ते, ॿांह खे थोरी एनिमेशन ॾी था वठो या तकड़ में जेतिरी थी सघी। अच्छा, ख़ासि चीज़ जेकी आहे उहा आहे अखियूं, अवां जूं अखियूं न, कार्टून जूं अखियूं। हिन वेक्टर जी जेके अखियूं आहिनि उन्हनि खे पाण खे ठाहिणो आहे। हिते अखियूं ऐं हाणे त हैंड टूल खणो, हिनखे रखो हुते विच ते, ऐं पोइ वरी सिलेक्शन टूल खणो ऐं थोरो अॻिते वञी करे हिन स्केल खे ॾिसो अनलॉक करे। इहो लॉक कलर हुजे आहे न, इहो लिंक थियल आहे, हिनखे अनलिंक कयो। उनखां पोइ थोरो अॻिते वञी करे हिकिड़ो पासो स्केल जो जेको मतिलबु राइट हैंड वारो पासो आहे उनखे मुकमल तौर ते 0 करियो ऐं पोइ वरी ॿीहर हुनखे 100 ते आणियो या जिते तव्हां ॾिसो था सही आहे, बसि 87, 88, 86, 85 जिते तव्हां ॾिसो था तव्हांजी एनिमेशन सही आहे उते बीहारियो। ऐं हुनखे वरी स्लो करे वठो, तव्हां सम्झंदो त इहा की फ्रेम हिकिड़ो हुन जॻह ते, ॿियो हुते किथे टंडो हलाए, किथे मिरी में जो लॻो पियो आहे, ग़लति आहे इहा। ऐं उन सभिनी खे वापसि खां एडजस्ट करे थो वठां, उहो ख़बर पए अंदाज़े जी केतिरी देरि खां पोइ अखियूं पूरे थो ऐं केतिरी देरि खां पोइ अखियूं खोले थो। उन्हनि की फ्रेमनि खे तव्हां हथ सां एडजस्ट करे सघो था कहिड़ी जॻह तां किथे आणणा आहिनि। ठीकु आहे, जेको शुरू वारो फ्रेम आहे हिन खां पोइ हिनखे तव्हां ईज़ कंदो न त मतिलबु त वधीक ज़बरदस्त तव्हांखे ॾिसण में ईंदो।
अञा बि हिन में थोरो मसालो आहे। हल सही आहे, टिनी खे करे सिलेक्ट करे हिते अचो, हिट फ्रेम असिस्टेंट इज़ ओके। हाणे तव्हां ॾिसो थोरो झटके में थोरो घणो मतिलबु स्मूथ झटको हूंदो हुनजो, सही। अञा बि थोरो स्लो आहे, इन जे करे स्लो आहे जो मतिलबु त हिन जी आउं स्पीड वधाईंदुसि या घटाईंदुसि त सही। घणो करे मूंखे स्पीड वधाइणी पवंदी, छो जो हिन वात जी उहा साॻी स्पीड आउं नथो रखी सघां जेकी ऑडियो स्पेक्ट्रम में रखी वेंदी आहे। ऑडियो स्पेक्ट्रम में स्पीड या वात सां कीअं ॻाल्हाइबो आहे हिन जे बारे में हिकिड़ी अलॻि डेडिकेटेड क्लास ठहंदी, हुन वीडियो ठहंदी, उन में तव्हांखे आउं हर हिकु शइ जे बारे में ॿुधाईंदुसि। फ़िलहालु हिनखे मूं कॉपी कयो ऐं मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते पेस्ट कंदो वञा जिते जिते ज़रूरत आहे, पर अञा बि यार इहो मूंखे सही कोन थो लॻे। हिनखे वरी वापसि खां थोरो सन्हो करे, बहरहाल हिनखे थोरो सन्हो करे, हाणे सही आहे ओके। हाणे कुझु न कुझु सही थो लॻे। हाणे रहियो वात खे असां हलाईंदासीं। वात में ॻाढ़ी ज़बान वग़ैरह कोन्हे, सिर्फ़ु हिकिड़ो ई लेयर आहे, हिकिड़े लेयर खे एनिमेट कंदासीं हिते। जेकॾहिं तव्हां वात में 3, 2 या 2.5 लेयर सम्झी सघो था, हिकिड़ो या 1.5 लेयर रखणु रखी सघो था ऐं उनखे पोइ तव्हां ज़बान बि ठाहे सघो था। बहरहाल उन में वॾो टाइम लॻंदो। फ़िलहालु पाण तव्हांखे सादो ऐं सिंपल ॿुधायां पियो। इहो तरीक़ो आहे हितां खां हेठि अची ऐं हिन जी स्केल खे अनलिंक करे पोइ हितां थोरो अॻिते मतिलबु त सफ़ा बंदि करी वात बंदि कर। हाणे हेतिरो वात सही आहे। थोरो अॻिते वञी करे हिन जे वात खे थोरो खोले छॾ, वरी थोरो अॻिते वञी वरी हिन जे वात खे बंदि कर। इन की फ्रेमनि खे तव्हां हिकिड़े ॿिए खे वेझो सेझो करे सघो था। बहरहाल यार इलाही सुस्तीअ सां पियो कमु करे, न लॻे पियो। हिनखे वरी थोरो अॻिते वञी करे वात खोल बाबा, फुड़ो पिया यानी थोरो न यार, हेतिरो सही आहे, बंदि। बहरहाल जल्दी करे था वठूं ओके। वात खे खोलणु बंदि करणु, हिनखे तव्हां थोरो घणो एनिमेट करे पोइ वरी इन्हनि की फ्रेमनि खे कॉपी करे अॻिते पेस्ट कंदा वञो, करे अॻिते वरी किथे बीहारे छॾियो लाज़मी। या को माण्हू ॻाल्हाईंदो त ॻाल्हाईंदो कोन वेंदो न, कंहिं टाइम ते बीह रहंदो, कंहिं टाइम ते ब्रेक कंदो ऐं ब्रेक करण खां पोइ ॻाल्हाईंदो। हाणे तव्हां मसइलो इहो आहे त बैकग्राउंड, जेकॾहिं तव्हां बैकग्राउंड खणणु चाहियो था त हिते मीडिया वारे पैनल ते वञी करे डबल क्लिक करे को बि तव्हां बैकग्राउंड खणी सघो था। जेकॾहिं तव्हां वेक्टर ठाहे रखिया त वधीक बहितर आहे। जेकॾहिं वेक्टर नथा ठाहे सघो त गूगल ते वञी करे सर्च करे तव्हांखे काफ़ी सारा फोटो मिली वेंदा। हिते जेको 24 नंबर लेयर आहे उन खां हेठि 25 नंबर लेयर ते उहो अचणु खपे। बहरहाल मूं त अॻु में ऑलरेडी हिकिड़ो वेक्टर ठाहे रखियो आहे जेको आउं वञी करे ओपन ठाहे करे हितां खां हिते इंपोर्ट कंदुसि। इंपोर्ट करण खां पोइ हुनखे डायरेक्ट आउं खणी ईंदुसि टाइम लाइन ते ऐं 26 नंबर ते हुनखे आउं रखंदुसि। तव्हां ॾिसी सघो था हीअ थर में पइजी वियो। जेकॾहिं हिनखे असां फिट करे ॾिसंदासीं तव्हां ॾिसी सघो था वेक्टर जेको आहे हुनजे थोरो अॻियां आहे पर सही नमूने सां कोन आयो आहे। हिनजे करे हिनखे कैमरा सां असां सही जॻह ते पहुचाए सघूं था। कहिड़ा पाण खे पोज़ वठणा आहिनि वठी सघूं था। उहो कैमरा जो मसइलो आहे, उहो अञा अलॻि शइ आहे। जा हिनखे आउं हिकिड़ी प्रीकॉम ठाहे करे हिन जे मथां ज़ूम इन या ज़ूम आउट करे सघां थो। बहरहाल मूंखे बैकग्राउंड नाहे रखणो, उन करे मूंखे हितां बैकग्राउंड डिलीट करिणो आहे, छो जो मूंखे ट्रांसपेरेंट में वीडियो खपे थी ऐं प्रीमियर में जीअं चाहियां थी हिनखे। बहरहाल मूं वटि मीडिया इनकोडर जेको आहे कमु कोन पियो करे, उहो आहे 2019 जो। ऐं जेको आफ्टर इफेक्ट आहे मूं शोध पई करे 2020 जो इंस्टॉल करे छॾियो, हाणे कमु कोन पियो थिए। ख़ैर आहे, को मसइलो न आहे। तव्हां अचो कंपोज़िशन में ऐं उनखां पोइ हेठि जेको आहे सो एडोब रेंडर हिन में ई था करे वठूं। अच्छा, हिन में तव्हांजी सेटिंग कंहिंखे बि छेड़छाड़ करणी कोन्हे, फ़क़ति हिकिड़ी सेटिंग आहे जेकी तव्हांखे ज़रूरु छेड़छाड़ करणी आहे, न त तव्हांजो वीडियो ट्रांसपेरेंट में सेव थियण जे बजाए कलर वारो वञी थींदो। हिते जेको आहे वीडियो आउटपुट हिते RGB ऐं प्लस अल्फ़ा, इन ते तव्हांखे ज़रूरु क्लिक करिणो आहे। जेकॾहिं सिर्फ़ु RGB रखियलु हूंदो त तव्हांजो उहो मतिलबु त बैकग्राउंड कारे सां थी वेंदो। हिते अची करे तव्हां हुनखे को बि नालो ॾियो, नालो ॾियण खां पोइ हुनखे रेंडर कयो, कुझु ई देरि में रेंडर थी वेंदो। ऐं हुनखां पोइ इहो बि तव्हांखे आउं ॿुधाईंदो हलां त तव्हां हुनखे प्रीमियर प्रो में कीअं एडिट कंदो। यार ॿुधाए छॾियां त वधीक बहितर रहंदो। प्रीमियर प्रो खोलियोसीं, हुन में हुन फाइल खे कयोसीं इंपोर्ट, त हुनजो को बैकग्राउंड कोन्हे। ओके, उनखे पहिरीं हिते उहा तस्वीर खणी ईंदासीं जेका बैकग्राउंड वारी आहे। उनखां पोइ उहो ई वीडियो असां खणी ईंदासीं जेको असां हुते ठाहियो, जीअं चप ऐं अखियूं चोरे रहियो, चप हलाए रहियो,
ऐं उन ई साॻी मतिलबु त उन साॻी जॻह ते असां हिकिड़ो ऑडियो रखंदासीं, जेको ऑडियो हीअ आहे, मतिलबु त मुंहिंजी ॿी कंहिं वीडियो जो ऑडियो आहे ऐं उहो ऑडियो इन ते रखां थो ऐं बिल्कुलु सेम कोन थो थिए, पर हाणे हिन जी स्पीड ऐं ड्यूरेशन खे वधाए घटाए ऑडियो सां सेम करे सघां थो। वधीक महिनत मूंखे प्रीमियर प्रो में करणी पवंदी, पर दोस्तों बहितर इहो रहंदो त तव्हां उहो ऑडियो जेको आहे सो ऑडियो स्पेक्ट्रम सां ठाहियो आफ्टर इफेक्ट में, वधीक बहितर आहे। दोस्तों ही हुई अॼु जी वीडियो, उम्मीद आहे तव्हांखे ज़रूरु पसंदि आई हूंदी। वधीक अहिड़ी वीडियोज़ जे लाइ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे निशान ते क्लिक कयो। को बि सवाल आहे कमेंट में लिखो, हिन वीडियो खे अञा ताईं तव्हां लाइक न आहे कयो त लाइक करे 10 दोस्तनि सां ज़रूरु शेयर। ऐं मिलां थो तव्हां सां अॻी वीडियो में। हा, अॻी कहिड़ी वीडियो हूंदी? बिल्कुलु साॻी चीज़ हूंदी त कंप्यूटर खां बग़ैर, मतिलबु त मोबाइल में जेकॾहिं तव्हां कार्टून वेक्टर ठाहिणु चाहियो था त कीअं था ठाहे सघो, हुन वीडियो जो ज़रूरु इंतज़ारु कजो। जेकॾहिं तव्हां मोबाइल यूज़ कयो था त उहो वीडियो ज़रूरु ॾिसिजो। ऐं मिलां थो तव्हां सां अॻी वीडियो में तेसीं ताईं इजाज़त, अल्लाह हाफ़िज़, बाय।